अच्छा भैया, हम आप सबके भाई बेटा राजू आजाद पासवान तमाम श्रोता समाज के बार बार हाथ जोड़ के प्रणाम करतनी। आशा न बल्कि पूर्ण विश्वास बा कि रउआ लोग के आशीर्वाद हमरा मिलेला और मिली। एगो गीत हम गावे जा रहल बनी। सब तो अपना अपना समाज के गईबे करेला, तो एकरा से लोग जातिवाद ना मानब, काहे से कि सब कोई स्टार अपना अपना समाज के बारे, तो हम स्टार ना बने चाहतनी, हम सबके परिवार बने चाहतनी। हम अपना समाज के प्रति एगो गीत गावतनी। पासवान जाति के भारत देश में इतिहास ऐसा बा कि आज ले कबो गुलाम होइबे ना कइला, है ना। अब पासवान के मरुति परिचय ना देवे के पड़ेला, ओकरा देख के बता देला कि ये हो ना होई पासवान में बा। कभी के भाव लगता कि जेकरा लीलरा पर चमके लचान, तब बुझिहा पासवान आ गई। त जेकरा लीलरा पर चमके लचान, तब बुझिहा पासवान आ गई। जेकरा लीलरा पर चमके लचान, तब बुझिहा पासवान आ गई। आनया गईल हो पासवान आ गईल हो, आनया गईल हो पासवान आ गईल हो। कब बिगड़े ना, कब बिगड़े ना वो कर ईमान, तब बुझिहा पासवान आ गईल। जेकरा लीलरा पर चमके लचान, तब बुझिहा पासवान आ गईल। भैया ये कोनो बनावटी बात नहीं खे, एकरा में टेंशन लेवे के बात नहीं खे। बड़ा बड़ा राजा महाराजा के आगे ढेर संपत्ति रहे हम जानत नहीं, लेकिन हिम्मत ना रहे। दौलत रहे बाकी हिम्मत ना रहे। ओकरा आगे आगे बोल जाओ पासवान जी 100 बीघा चैनल लगल बा तो के देखी पासवान जी, द्वार पर के सूती पासवान जी, कहीं लाठी कुश्ती के बारी आई तो के जाई पासवान जी। तो हमने के उ सब काम हमारे वंशज बाबा चौहरमल जी, है ना, सलेश बाबा, स्वर्गीय चाचा राम विलास जी, तो हमने उ सब वंश के हैं। जब बबुआ एजा झमकौला से होई, कभी कहले का भारत में बाटे इतिहास हमारा जाति के, बिना जिम मारल रखे 56 इंच छाती के। जा पाउडर घोल के पिया, जिम मारा, सपाट मारा, लेकिन ये क्वालिटी ना न होई बबुआ। वो फूलल बा रोटी लेखा पच जाई। आई ओरिजिनल बा, ध्यान दियो। बाटे इतिहास भारत में हमारा जाति के, बिना जिम मारल राख 56 इंच छाती के। कब बनले ना, कब बनले ना के करो गुलाम, तब बुझिहा पासवान आ गईल।
करे ना के करो गुमा तब बुझी पासवान आ गई। बना रहा भाई हमारा खुट्टा के हमने के बाबा चौहर मल वंशज हैं जा बाबे के दया दृष्टि से सब कुछ होला और वह वंश के बाबा चौहर मल जी के वंश के स्वर्गीय चाचा रामविलास जी रहनी वह वंश के हमनी के हैं जा और वह वंश के चिराग भैया जी बारे भाव लगता बबुआ। अब की 25 में चिराग भैया है वह बिहार के नयिका बनई है। चिराग जी कोई जात का नेता नहीं है उनके पास कोई जाति पाति नहीं है वो सबसे गला मिलते हैं। कैसे मिलते हैं? सबसे ऐसे सबसे दिल से मिलते हैं और दुख सुख हर चीज में खड़ा रहते हैं। तो चिराग पासवान जी के मतलब जहाँ पासवान लग गई वो बरांड हो गई। अब की 25 में चिराग भैया है बिगड़ल बिहार के नया बनई है। गौतम गुनावा गावे राजू पासवान उमेश गुनावा गावे राजू पासवान तब बुझी पासवान आ गई। हो जेकरा लीलरा पर चमके लचान तब बुझी पासवान आ गई। ये गीत लिखे वाला हमारे गुरुजी आदरणीय उमेश पासवान जी के लिखल गीत बा। आशा न बल्कि पूर्ण विश्वास बा कि वो लोग के अच्छा लगे।